शहीद शुक्रराज शास्त्री धकाः सुयातं नं म्हसीका बियाच्वनेमाःगु नां मखु। नेपाल भाषा नाप खस नेपाली, संस्कृत व हिन्दी भाषां नं च्वयाः थीथी सफू पिकयादीम्ह वय्कलं नेपाल भाषा व्याकरण, नेपाली वर्णमाला व नेपाल भाषा रिडर नांगु नेपाल भाषाया स्वंगू सफू च्वयादीगु दु। थन वय्कःया नेपाल भाषा रिडर सफुतिइ च्वंगु मचात व ब्यांचात शीर्षकयागु छपु बाखंचा न्ह्यब्वये त्यना। थ्व बाखंचा भूषण प्रसाद श्रेष्ठं सम्पादन यानादीगु 100 दँया नेपाल भाषा बाखं ल्यया ब्व 1 पाखें साभार यानागु जुल। न्यने बाखं मचात व ब्यांचात। छगू पुखुलिइ ब्यांचात च्वनाच्वन। पुखुइ सिथय् निम्हपिं मचात म्हिताच्वन। इमिसं पुखुलिइ धमाधम ल्वहंतं कय्कल। बिचरा ब्यांचात ग्यात, गुम्हय्सियां छ्यं तज्यात, गुम्हय्सियां ल्हाःतुति त्वःतल। छम्ह ब्यांचां लखं छ्यं पिकयाः मचातय्त बिन्ति यात कि, छिमिसं जिमित दया यायेमाः, ल्वहंतं कय्के मते। छम्ह मचां उत्तर बिल कि, वा, छिमिया निंतिं जिमिगु खेल नं त्वःते ला? ब्यांचां धाल कि, छिमिगु थ्व खेलं जिमिगु छ्यं तज्याः जिपिं सिना नं वं। थ्व बाखंया थ्व सार खः कि, थःगु भतिचा स्वार्थया निंतिं कर्पिनिगु आपाः हानि याये मज्यू। थुगु प्रकारं निदँया उपकारी जीवजन्तुपिन्त दया यायेगु धर्म हे खः। धर्मशास्त्रय् नं धयातल, आत्मवत्सर्वभूतेषु दयां कुर्वन्ति साधवः। अर्थात् थःगु सुख दुःख थें सकल प्राणीपिन्त सुख दुःख जू धकाः हितैषी विद्वानपिन्सं सकलयात दया या। बाखं थुलि हे। क्वचाल।